जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव महाराज जी की कथा। हे सुंदर, कन्हैया रोज गैया चराय ल जाय, अउ गैया चरात रहय तो सखी जतका हे ना, ओमन कोन अगले जनम के संत हे, पथरा म जइसे पाँव राख दिस भगवान राम हा, त वो नारी बन गे अहिल्या, अति सुंदरी। हाँ, ओला देखिन अउ साधु रहय ते मन कथे, "भगवान, एकर पाँव म जादू हे जी, पथरा म पाँव राख दिस ते ओहा नारी बन गे। एक काम करो, हमन ला अइसने नारी के जरूरत हे, तब पथरा ल लानो रे, एकर पाँव म टेकाव की।" त भगवान बइठे रहय ना, त साधु मन पथरा ल धर धर के आय अउ भगवान के पाँव म अइसे टेकाय, अउ पाँव परे, नी बने। अउ वो श्रापित रहिस ते बन गे नारी, अउ दूसरा पथरा थोरे बनही रे भई। अब मढ़ाय अउ पाँव परे, अउ जाय वो सीट ले होके, त दूसरा साधु पूछे, "कइसे करे?" अइसे मढ़ाय अउ पाँव परे, अइसे घसरे नी रहते यार, एक कनी। त ले ते घसरबे जा। त दूसरा साधु आय अउ पाँव म घसरे, अरे भई वो श्रापित रहिस ते बनही, सबो पथरा थोरे बन जही नारी। भगवान कहे लगे, "का करथो भइया साधु मन?" हे नी, अब तोर पाँव म जादू हे महाराज, एक ठन पथरा म पाँव राख दे नी, ते नारी बन गे। तहूँ मन नारी के इच्छा लेके आय हन, अउ पथरा ल धर के आत हन, अउ ये तो नारी च नी बनत हे, किहिस ना। देखो रे भइया, वो श्रापित रहिस ते बन गे, सबो पथरा थोरे नारी बनही, कइसे? अउ तुमन नारी के इच्छा लेके आय हो मोर करा ना, त जा मोर आशीर्वाद हे, अगले जनम में मैं द्वापर में कृष्ण बनहूँ ना, हाँ, त नंदगांव सब तुमन गोपी बनहू, सखी बनहू मोर, सब नारी बनहू। ये वो गोपी जतका ना, ललिता, विशाखा, ये मन सब कोन हे? भगवान के, हे नी? संत महात्मा ओमन सखी बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भगवान ला बिना देखे उंकर मन माढ़े नहीं। अउ जे दिन नी देखतिन कन्हैया ला, ते दिन खाना पीना रुसवार हे ददा, नी खान। रात भर रो रो के समय बिता दे। हाँ, हमर मटकी ल फोरथे, दूध ल पीथे, दही ल गंवाथे, तभे हमर जी जुड़ाथे दई। अउ जब तक नी देखन ओ कन्हैया ल, कोन जनी का हो जाथे, हे नी? तग हमला तो खवासी नी आय, न सुतासी नी आय। ये दे, भगवान बिना कते जीव शांत रही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, कन्हैया के बिना कोनो जीव के मन नी माढ़त हे। गैया मन धरर धरर रोय, त तो ये बात हे, गैया रोय लग गे। हाँ, भगवान ल देखे बिना गैया रोवत हे तो जीव मन के का हाल हे? सब जे नी देखे कन्हैया ला, तो ओकर नींद नी परे। त जतका जुवान, हाँ, कन्हैया गैया ढीले ना, ओतकी जुवान यमुना जी तीर में सब खड़े रहे ग्वालिन मन, ओकर दर्शन तो कर लेते। बरसाना राधा माता आय, हे नी? अउ राधा जी आय त ग्वापी मन सन सब खड़े रहय, अउ जइसे कन्हैया आय त ओकर आरती करय, हाँ, भगवान के वंदना करय, हाँ। हाँ, कुछ देर पहले पत्नी के तीन, हाँ, पर पति के कितने, हाँ, प्रकार होते हैं कहा। पति वाला ल बताए हंव ददा, पत्नी के नहीं बताए हंव, हे नी? पति, हे नी? पहली पर्सनल पति, अउ राष्ट्रपति, अउ जगतपति, पति के बारे में बताए हंव, उही हरे तीन प्रकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे भैया जी। अउ राजेंद्र विभा के ओर से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओंकार साहू, प्रदीप साहू अउ दिलहरन साहू, हाँ, 132 KB, ये का हे 132 KB हे? लाइन वाला हे? हाँ, 501 रुपया दे, अब एकर तनखा तब बर रथे का? हाँ, त 500 रुपया दे बेचारा। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो कन्हैया के रोज आरती वंदना करे, तब गैया चराय जाय। एक दिन राधा मैया पछुआ गे गा, अउ राधा पछुआ गे हे ना, हाँ, आरती करे बर ओतकी जुवान सब सखी मन आरती जला के यमुना जी तीर में जइसे भगवान कर जात रहय, राधा पछुआ गे रहय, पाछू अइसे आरती जलात रहय। कन्हैया कथे, "कनी रुक जाव, राधा ल आन देव," किहिस। अउ राधा ल आन देव किहिस ना, घुचो, ए कनी राधा ल आघुवान देव किहिस, ओतकीच में अहंकार हो गे राधा ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अहंकार रथे तेला भगवान स्वीकार नी करे। हाँ, ओकर सन में मंदिर बने हे ते फोकट नी बने हे ददा, यहू ल परीक्षा देना पड़े। ता राधा मैया अहंकार कतकी म होगे, मोला अब्बड़ प्रेम करथे भगवान, तब तो मैं पाछू म रेहेंव तेला वहा आघू म बलाथे, अउ मोर ले सुंदर कोनोच नहीं, तब तो भगवान मोला आघू म बलाथे। कन्हैया का आरती धरे, आरती, रति मतलब प्रेम। अब आरती करत हस ततका जुवार तोला अहंकार हे, त भगवान नी जानही? कन्हैया जान डारिस रे, राधा ला अहंकार होगे, अउ अहंकार के पीकी बाढ़ जही, रूख बन जही, त काटे बर मुश्किल जही। त तेकर ले अभी पीकी फूटत हे, एला टोरना पड़ही। त ओतका जुवार तो राधा आरती करिस जरूर भगवान। त राधा आरती करिस हे, भगवान समझ गे बस एकर मन में अहंकार आ गे। अउ अहंकार आ गे ते मोला कहाँ प्राप्त करही? तब एकर अहंकार ल मोला तोड़ना पड़ही कहिके कन्हैया ओकर ले निकलिस ना। हाँ, त 15 दिन बीत गे ददा, राधा ल दर्शन नी दिस। आय जरूर भगवान, लेकिन राधा ल दर्शन देबे नी करे। सब सखी मन प्रणाम करे भगवान के, चल दे, लेकिन राधा ल नी दिखे। अई कन्हैया आइस या, वो तो चल दिस या। इधर ले गिस ही, मैं कइसे नी देखेंव दई? तब पर्दा पर गे, तब कहाँ अहंकार के पर्दा परे? भागवत, भा मतलब भक्ति, ग मतलब ज्ञान, व मतलब वैराग, अउ त मतलब त्याग। अउ चारों चीज जेकर में विद्यमान होगे, उही भगवान के प्राप्ति ल करथे। अउ अहंकार के पर्दा पर गे, त कहाँ मिलही ददा? राधा के मन में अहंकार हो गे रहा, यही मैं अब्बड़ सुंदर हूँ, भगवान मुहीच ला प्रेम करथे, या ये पर्दा पड़ गे। कन्हैया रोज सुबह जाय अउ शाम के आय, सुबह शाम राधा देखत हे, लेकिन कन्हैया दर्शन नी दिस ओला गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ल नी देखिस तो राधा के आंख से आंसू बरसत हे। खाना पीना त्याग दिस, प्रभु मोर से का गलती होगे ते मोला दर्शन नी देथस? सब ला दर्शन देथस, इही डहर ले गाय चराय ल जाथस, लेकिन मोर नजर से ओझल हो जाथस। मोर से का गलती होहे कहिके खाना पीना त्याग दिस। 15 दिन बीत गे, खटिया म पच गे। कोन ह? राधा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पानी तक पीना बंद कर दिस। अब भगवान दर्शने नी देथे, तब मैं जी का करहूं कहिके, आंख से आंसू बरसत हे, रोवत हे। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधा के आंख से आंसू बरसत हे। अब्बड़ सुंदर हों कहत रहिते 15 दिन के खाना पीना में, हाँ, गाल ओंठ चपट गे गा, आंखी से आंसू बरसत हे, आंखी खुसर गे, गाल चपट गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये दे, ता, ये बलाय ला हे, तइसे लागथे ना? हाँ, चल, चल ओ डोकरी दाई, ये हाँ, टाइम हो गे, कइसे करबो कही ना? आन गांव के का? आधार के? हाँ, ले, ले। डोकरा बाबा भेजे हे का? प्रेम से, हाँ, आन गांव से भी आए हैं सब दर्शन करे बर। हाँ, अब कइसे करबे दाई, भगवान के कथा हे। हाँ, जतकी भक्ति ततकी शक्ति, ततका भक्ति, हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 15 दिन बीत गे, आंखी कान खुसर गे, गाल चपट गे, ता यहू जही तइसे लागत, चप्पल ल सकलत। ता ये बात हे, रोय लग गे राधा हा, हे नी? समय बीते लग गे ददा। कन्हैया ल सखी मन बताय लग गे, कन्हैया, तोर बिना राधा नी बांचे तइसे लागथे, वो तो खाना पीना ल त्याग दे हे, नी बांचय। त गा, हे नी? राधा रात दिन रोत हे, खटिया म परे हे, खाना पीना त्याग दिस। सखी मन बताय लग गे, कन्हैया, राधा से अइसे का भूल हो गे? ते आज ले ओला दर्शन नी देत हस, कृपा कर देते प्रभु, तोर बिना नी बांचे, वो प्राण निकल जाही। वो तो पानी तक ल त्याग दे हे, अइसे किहिस ना। हाँ, तो कन्हैया कथे, अब ओकर अहंकार के, हाँ, पीकी रमजा के टूट गे, हे नी? अहंकार छूट गे, अब तो मोला दर्शन देना पड़ही। जे जीव अहंकारी हो जाथे तो भगवान के दर्शन ओला प्राप्त नी हो सके। ये बिना प्रेम रीझे नहीं तुलसी नंद किशोर। अब प्रेम से भगवान ल पुकारबो तभे जीबो भाई। ये तब भगवान कहे लग गे, अब राधा ल मैं दर्शन दूहूं। हाँ, अब अतका दिन ले रोवाए हों ना, तेला हंसा देत हंव कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे को कनिता जे कथा में ये माता मन के मर्यादा, तब मुंह ल ढांकी, अब मेकअप करे ल भगवान गा, वो तो अति सुंदरी कन्हैया, मई लोगन बनत हे, देखो कनी बात हे का। मेकअप एकअप, हाँ, भांवा ल अइसे। त मोहन नारी अउ नारी कर रूपा, पन्नगार यह नीति अनूपा। नारी ल देख के नारी नी मोहाय, लेकिन कन्हैया गोधियारिन बने रहिस ना, त जतका बरसाना के छोकरी मन सब ओकरे ऊपर मोहा गे। "आई, ये अब्बड़ सुंदर छोकरी दई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे होनी नइ हो तइसे अनहोनी कर देथे वाला हे ददा वो। त होनी को अनहोनी कर दे, अनहोनी को होनी, होनी को अनहोनी कर दे, अनहोनी को होनी। एक जगह जब तीनों जमा हो। का? अमर अकबर? नहीं बाबा, ब्रह्मा विष्णु महेश हे। त हमर गाना म ब्रह्मा विष्णु महेश तीनों जगह के। वो अमर अकबर एंथोनी, ओकर बबा सखी वो। त अनहोनी को होनी कर दे, होनी को अनहोनी, एक जगह जब तीनों जमा हो, ब्रह्मा विष्णु शंकर, अइसे वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ब्रह्मा जी, विष्णु अउ शंकर जी, ये तीनों झन जेकर खड़े हो गे ना, त ये दुनिया ल परलय घलो कर दिही अउ सृजन घलो कर दिही। उही मन तो हे नी, पालन करता विष्णु, हे नी, सृजन करता ब्रह्मा अउ संहार करता शंकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे भैया, हे नी, तो भगवान नारी बने हे, तेला देख के कते नी मोहाही गा। माईलोगन ला देख के माईलोगन मोहा गे। ये गोधियारिन, ये गोधियारिन, काय बहिनी, कहाँ जात हस? कथे राधा घर जात हँव। अउ राधा के नाव लिही त कते पहिली गोदना गोदे, यही जान दे दई। सब पाछू पाछू जात हे। सतखंडा महल एक झन राधा के दासी देख डारिस। ये राधा माँ, ये राधा माँ, कथे काय? गोधियारिन हे वो, जोर तुही मन जाव, गोदवा दर दुखही हो। अरे भगवाने नइ हे त काला सिंगार करे वो? जतका सिंगार करे त राधा ते काकर बर करत हे? कन्हैया बर। अउ कन्हैया 15 दिन ले त्याग दे त काला सिंगार करे? त भगत मन कोई भी चीज धारण करथे ना, कोई भी चीज ला ग्रहण करही तेला भगवान के नाम से कर देथे ओमन। ए गंवाही तभो तोरे, अउ मोर कर रही तभो तोरे प्रभु, मोला का दुख होही? त एकरे सेती बहू बेटी ल संदेश, गहना गुठा घलो पहिरत हस ना, हाँ, ओ गुलूबंद पहिरत हस, त भगवान के नाम से कर दे ओला, लक्ष्मी नारायण। ते जान प्रभु, तोरे कृपा हे मोला दे हस ते। ए, वो चोट्टा घलो चोरही ना, त सोच समझ के चोरही। त गा, अउ भगवान के नाम के ददा, ओकर कैंची नी चले उहाँ। अउ तोर नाम के रही, तेला त कोनो उड़ा दिही। कइसे? मरइया के नाम में रही, तेला त कोनो खाबेच करही, लेकिन अमर के नाम, कइसे? भगवान के नाम रही, तेला कोनो खा सकथे? अरे, ओकरे नाम में राख ददा। अइनी साड़ी घलो पहिरत हस त एक ठन धागा ल चढ़ा दे माँ। तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता, खान पान का वैभव सब तुमसे आता। सबो तोरे प्रभु, हे नी, ये कपड़ा पहिरे हन तहू तोरे, गहना पहिरत हन तहू तोरे, हे नी, जतका वैभव हे सब तोरेच हे। हाँ, हमला देबे त हम सुख पाबो, दूसरा ल देबे, दूसरा सुख पाही। त चोरी भी हो जाही नी, त तोला दुख नी होय। त काबर भगवान के नाम के, अरे कोनो ल अउ दिस होही भगवान, हमर बर अउ नावा सोचे होही, अब्बड़ दिन तो हो गे रही दई जुन्ना। हे नी, त सोन गंवा जाही नी, त आदमी खाना पीना ल त्याग देथे। मैं मर जातेंव तइसे, हाँ, मर जा। ओकरे बर मर जाबे, ते अपन नाम में राखे, तेकर सेती तोला मरे ल भात। अउ भगवान के नाम में रतिस त, वो तो जगतपति ददा, हे नी? हाँ, ओकर नाम में रही नी, कोई चीज हजा भी जही, तो भगवान जाने, ओकरे ऊपर सौंप दे, जे चोरा के लेगे होही ते समझाय। हाँ, ओला दुख भोगना पड़ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पर धन पाथर जानिए, पर तिरिया मात समान, पर के तिरिया माता के बरोबर हे, अउ पर के धन ह पथरा के बरोबर। हाँ, वो दूसरा के धन ह पूरा चिन्ही जी। हाँ, का होय ते 500 चपक के राख लेबे, लेकिन तोर 5000 घाटा हो जाही, भोरहा मत रहबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे नी, तो भाई दूसरा के धन ला पथरा के बरोबर समझव अउ दूसरा के तिरिया माता के बरोबर। ये, हाँ, तो संदेश एक ठन आशीर्वाद ब्लड बैंक, इंकर मन के द्वारा 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। मंदिर के पीछे रक्तदान शिविर लगाया गया है, जहां ब्लड ग्रुप और हीमोग्लोबिन फ्री में टेस्ट किया जा रहा है। जो भी रक्तदान करना चाहते हैं, मंदिर के पीछे आकर कैंप में और संपर्क करें। हाँ, रक्तदाताओं को विशेष उपहार भी दिया जा रहा है, कहा। जे मन रक्तदान करहू, ते मन जा सकथो। हमन ला कबे त हमर तो इसने सुखा जात हे। रात दिन जगई म गा, न गा, एक कौंरा खाना किलबिली चिल्लाना त कते कर हमन ह रक्तदान अउ कर, हमन तो अब इही ल दान करत हन। कथा भागवत ला नहीं गा। हव, अब ओला कबे चिमटा वाला ते रक्तदान कबे त तोला दान करना पड़ जाही एला। गड़बड़ हो जाही। हव, त बने मोट डांट हो, हव, जे मन जादा अंटियात हो, ते मन जाव ददा हो, रक्तदान करव, हे नी? अउ हमर से नी हो सकय, काबर हमन तो इसने रक्तदान करत हन। रोज उसनिंदा जगह में एक बूंद खून उठत जात। उसनिंदा जागबे ते कोई मामूली बात थोरे। भगवान ऊपर जीवन समर्पण हे जी, अउ का हे? त गा।